एगो लड़का बाकी कमाता आ जमा के 2 रुपये ले आई तो कुछ काम भइल है एगो बाकी खा के खाली चलता दिन भर। का करत बाबू? का करत तारा खिया से लौकत नहीं खा के बालू झरत नहीं रे। बालू झरत हां त का करी कुछ काम धाम नहीं खा तो पैसा तो धइले बड़ा। पैसा कमाता तो पैसा ना रही एगो तो छोटका बाकी उहे कमाता आ तू खाली चल तारा खा के बाधारे घूमल फिरल आय खाली तू तो छोटा के खाली बड़ाई के फेर में लागल रहेला। छोटका के बड़ाई ना करी। अरे तोरा बुझाता तोर कैसे शादी बियाह कोइला रही जाने समय में मंदिर में बियाह कोइला रही पैसा कौड़ी ना रहे तो आज छोटका बात तो 4 गो ईटा जोड़वानी आई कमा के तेज ईटा तो ना है प्लास्टर हो जाई हमें लेबर लागी कि ना है बलुया झाड़ में ये बोला ईटा कमाता ये सब पूरा बाकी खाली चलता दिन भर खेत में खा के तब मिजाज गरमा दे। ए बबी बहू अरे पानी ले आओ एक लोटा हो। अरे तू ए बहू बताओ ना बतियो ना सुने ले एकदम से का जाने काने घपुटा ढेर दादा। अरे पानी ले आवे बबी उहे एगो पदोह बिया नी ली बाबूजी पानी बन रहा। अरे जी बाबूजी अरे यही में बारे हमरा को पानी नहीं का दे कहां रह रे ना दिल के पानी देती है वो भाभी दिल तू पानी हो के ले के डल कहां भी लखियो गोई होना कहने दुनु बटिया बिजनेस पहले भी फोन माई से केकर कहत बाबूजी पानी में दे के आवत ना दिल के पानी कहां पानी देली आए को बात बताई मान तनी कि हम काम में बिजी बनी त एक लोटा पानी बाबूजी के दे देती तो कौन बड़का हाल मने दे खिया दे तुमको जात एकदम भर के रुका भी हम बात करते हैं ओकरा से बुझाता कि बड़का बिजनेसमैन भई वाला दिन भर बिजी रहता बिजनेसमैन में बड़ी है हां केकर कमीनी पे बाड़ी हो जो कुछ दिखाओ। अरे ओकरा के तनी ठोकिया तब जाके उ सुनी। हां टेंशन मत लेना बाबूजी देखो ना हम के जातिन समझावत तनी ठीक ना। हां बताओ ये बोलै का कतना बढ़िया। हां माई प्रणाम। ए माई जाना तरे सुन ना उ ललका साड़ी देले बारे नु हमरा में अच्छा नहीं खे लागल। हां अब पहना नहीं आगे अच्छा नहीं खेला। सुन ना माई हो जब पापा लाई रहन नु साड़िया तो पहन ले। अरे सुन ना बतिया बाबू पहले रखा फोन ए चुपचाप रही दादा जी का चुपचाप रहे बाबूजी के पानी क्या ना दिलो एगो तो बूढ़ा हो तबा के जब माई के फोन ले जाए एगो रवा तबा का तनिया मां के बूढ़ा बोलता बूढ़ा बानो ना बड़ा जवान ए माई रख त फोन अभी का से बतिया के फोन कर त रुक। हां रख का कहानी है जी रवा बोली अब का कहानी है रवा बाबूजी के पानी काहे ना दिलो हो तर बाबूजी के हम पानी दी ना उनका गोड़ा अंगन एक लागल बा का लंगड़ का बा लंगड़ बा का आए तार उतरले काहे बड़ा उतारले माने बाप रे ए जी रवा बोलत नी। अरे का हो गई बउआ अरे देखो तो बाबूजी के पानी नहीं खिदे मतलब ए दीदी हम पानी दे के बूढ़ा के दी पानी बताई। अरे त का गइल बा कितना मुंह लगा के बाड़ल त एक लोटा पानी दे दे तू तो कौन गलती कर ए दीदी काहे खातिर लड़त नहीं बताई। बाबूजी के पानी खिदे काहे ए चुप रह ना मादन नो पैसा दे के आइल बनी ऐसा फ्री में नहीं के काम करम ना दीदी देनी चाहे हम देनी बराबर बा का मतलब पैसा हां ई बात तो ठीक होता रे अरे छोड़ बराबर बा मतलब सहक चल जाई सहाका तनी काचे के सहाका गंजी बाबूजी तो पानी ओ घरी ना कुछ ले लिया एक बड़ी गलत रही नो तारा शर्म निकला कि भाभी देखो तो कपड़ा हम कॉल नहीं के बूढ़ा सिखाई ए चुप रही रहुआ समझ में नो मारे के बूढ़ा मार के तब हम घर में आए ना चल ई सब ना कहल जा काहे ना कही दीदी बूढ़ा मार दे त केकरा पर ए दीदी घर दुआर के करना में बा ए दीदी घर दुआर के बाद घर में रहे ना दी ए दीदी हमरे पैसा देले बड़ा बाबू नु आज घर पिटा था आ ना नो तल टूटाई मारई में नहीं हो। अच्छा जाए तो बबी ज्यादा जा दी बबुआ जी छोड़ी हटाई देखी माथा खराब कर दी देख ली हमरा से समझ ली हम जब बात करी नो जब डिस्टर्ब मत करे मतलब टोका मत राउ शब्द में समझावत नहीं रहो। ए दीदी रुकी ना समझाई ना दिया है टोकेला अरे काहे के हाला कर ले देख भौजी की देख काची देखी जी देखो कैसे बड़ लोग के देख के आज तारा संस्कार नहीं के संस्कार बा पढ़ लिख के आइल बनी और पर गवान नहीं की भाभी लेखा कि पठे लुगा धरली माथा पर मतलब पढ़ के बाद आग लगी घर में का कहताड़ू ए जी का कहतनी बाबूजी के कह दी नो हमरा जब माई से बात करी नो तो कुछ बोले के ना ए बहू पानी ले गेलो को तनी हम त बढ़िया साड़ी पहन के पानी ले आओ त
तारा काहे खातिर उतरले बड़ा देखे खातिर काहे का तू तनी बनी हाँ? ए जी रौरे बोलत तनी के कोई और बोलत जी हम बोला तानी आओ के बोली ना बोली अभी तो बोला तानी यहाँ बीच डेरे हम पढ़ल लिखल नहीं है भगवान। ऐसा घर में शादी कर ले देखा तड़ा तुम हम काची करता जी देख ली ज्यादा बोलत तनी तो अभी भाई के बोले ना नहीं चल जाए बुलावा ना बुलावा काहे बुलाई का करत हो बाबू हां सहारा जी में यह काम बाकी आवते बस खाली लड़ाई झगड़ा लगवा माने रहुआ आगे नहीं से हां दिमाग बाकी ना हम का लड़ाई दिमाग बाकी ना बाबूजी आग लगाओ तन के हाय पढ़ल लिखल मैं माग लगाओ तनी हां हां नहीं आता ना समझ पीछे क्यों रहती है तो हम का करे बुझात नहीं कि हमरा कुछ ए भैया जी बताई हाँ। ये तो गलती बाकी ना हम बात कर तनी माई से ई बोलो तो नाल के बुढ़ा बोल के दिन भर आदमी बातें करेला नहीं की बोला तुम मने का बात ना, ई ना करी हम। बाबूजी पानी मांगे तो पानी ना देबू खाली मोबाइल पे बता अरे भैया के तो फोन ना करी। का है ए दीदी के बात है बाबूजी के बोलबो हम खड़ा के सुनत है ना बाप रे बाप ई सब पटीदार हमें लात से मुआइया दिए सब हाथ दे भैया जी माई बाप में एक लड़का बेटी रही अब बाबूजी चिल्लाते नहीं के पानी लिया माई से बतियाते माई के मतलब तबीयत खराब है और वही खातिर मतलब ई चिल्लाते नहीं अलगे के काहे ना देनी है बाबूजी के पानी देखो तो मैंने कि माई आता ना बीजी बारी 2 मिनट मोबाइल ना बंद रही। अच्छा तो ठीक बात तो तू जा अंदर जी भैया जी जाता हां जा बड़ा तू पटिशन लिए दड़ोगा अरे तो तू लोग अकेले एगो तो वो बेचारी बिया ओकरे पर तू लोग चढ़ बढ़ के सब को ये बोला अरे उसन कर के रख ले बिया सब के तर ले बिया हाँ, कोई देखा जाओ। अब हमनी के अगर मिलजुल के चले के बटुए घर चलावे के बाद हाँ। तो एक काम करे के पड़ी कि ओकरो के मिला के रखे के पड़ी अच्छा ठीक ठीक बा ना। ओकरा से तनी नरमे से पेश आओ जी का करे के समझे के बा। ठीक है ना? समझावा लोग करे कि तू लोग जाके हम ना जिम करबे हाँ तो ठीक बा अब हमू ना एजे कमात रही अब हमू जाके बाहर कमाई अरे एकदम बारह निमन। अपन काम धंधा करम और सब कोई हमनी के मिलजुल के रहली हाँ भैया आपस में हाँ तो रहो लोग से है बिनती बाकी रहो लोग सही अपन अपन परिवार के मिला के जुला के चली जा आ मान ली कोई ना समझ बा तो ओकरा के भी समझावे के थोड़ा सा ओकर बात के सहे के कोशिश करे जा कि थोड़ा सा नटखट बा तो ओकर बात के भी सहे के चाहिए और इतने कह के हाँ ये प्रणाम हम कहे कि ये चाहब कि अगर घर में एगो कोई ना समझ होके तो सब परिवार के ना समझ ना बने के चाहिए सब कोई तनी थोड़ा बहुत हो रहा हर घर में तो रोरो लोगों को सपोर्ट करी जा ओकरा लेखा घुल मिल के रहे के कोशिश करी जा बस ये कहे के बा।